का काम करथस जी? फालतू प्रश्न पूछ देस ना। मतलब? जब कोई लड़का ह लड़की देखे ला आथे, त ये पूछना चाहिए कि कतना कमाथस, घर में का का चीज बस हे। अच्छा, त कतना कमाथस? दिन के 1.5-2 लाख कमाथों। माने महीना में 50-60 लाख तक के कमा लेथस? हाव। अरे वाह। त जी। अच्छा, त घर में का का चीज हे? मोर करा 15 ठो सोमो हे, 30 ठो कार, अउ आठ ठो बस हे। अउ वैन हे कि नहीं हे? सात ठन वैन हे। भुला गे रेहेस का जी? भुलाए नहीं हों गा, मैं जानबूझ के नहीं बताहूँ। काबर? मोर करा का का चीज हे, तेला बताहूँ ते पूरा बेरा पहा जाही। अच्छा। तो समय को ध्यान रखते हुए मैं जरूरी जरूरी चीज को बताया हूँ। तो क्या है, आपके यहाँ तो ट्रैक्टर भी होगा। अरे पाँच ठो है। अरे चुप ना, येला पूछत हँव, ये बताही। बता रे। पाँच ठो है। अच्छा, बस भी है? वाह, वो तो 15 ठन है। वो हिसाब से कोकलेन अउ हाइवा घला होही। तीन कोकलेन अउ पाँच हाइवा। तो आपके पास 30 ठन कार है, तो अलग-अलग दिन अलग-अलग कार में घूमत होबे? नहीं, मैं कार में नहीं घूमों। काबर? अरे, अतेक बड़ आदमी कोई कार में घूमही जी? त का में घूमथे? हेलीकॉप्टर। अच्छा, त हेलीकॉप्टर घला हे जी? दू ठन। अच्छा। त जी। त 30 ठन कार ले फालतू ले हस? नौकर मन बर ले हों। मोर नौकर मन कार में बैठ के आथे काम करे बर। वाह, बढ़िया हे त। अजी। तुमन बताए हो कि दू ठन हेलीकॉप्टर घला हे कहिके। हाँ। त एक ठन हेलीकॉप्टर में तोर भाई घूमत होही? नहीं, मोर कोनो भाई नहीं है, मैं एकलौता हूँ। दोनों हेलीकॉप्टर में मैं ही घूमथों। एक बात बोला? बेझिझक बोलो। एक हेलीकॉप्टर में तोर काम चल जातिस त दू ठन हेलीकॉप्टर फोकट रखे हस। अरे, अर्जेंट काम से कहीं जात हों अउ कोनो अचानक हेलीकॉप्टर के पंखा खराब हो गे, त तत्काल पंखा बनइया कहाँ खोजूं? उही पाय के इमरजेंसी के लिए दू ठो हेलीकॉप्टर रखे। मस्त दिमाग लगाए त। अउ कुछ बता जी, मजा आवत हे। अउ का बताऊं, पांच ठो बंगला हे अउ तीन ठो फार्म हाउस हे। अरे, ये फार्म हाउस काला कथे? अरे, खेत में बिल्डिंग खड़ा करे हे ना। अच्छा, त तुमन तो अंबानी के टक्कर में हो जी। राम, मैं आवत हूँ। अरे, त कहाँ जात हस जी? जलेबी ले बर जात हूँ। हमन जलेबी नहीं खान, पिज्जा खाथन। हमर डहर इज्जा पिज्जा नहीं मिले। ले त जलेबी लिया। ठीक हे। त उही डहर ले एक कट्टा बीड़ी ले आबे। अउ मोर बर पान राज। पान राज कतका कन लाहूं? एक पुड़ा ले आबे। त ये खाए बर कि बेचे बर हे? त बड़ बड़ मजाक करथस सगा। जलेबी खतम हो गे रिहिसे, आर्डर देंव घर में छोड़ही। अउ मोर बीड़ी कट्टा? अउ मोर पान राज? ठेला घला बंद हे साले। अइसे का? हव। अच्छा, वो तुम्हरे हेलीकॉप्टर कहाँ खड़े हे? क्यों? देखे बर जाहूँ कहत रहे। हमन हेलीकॉप्टर में नहीं आहन। त का में आया? रेलगाड़ी में आहन। अच्छा, रेलगाड़ी भी हे? दू ठन। रेलगाड़ी कते मेर हे, देखे नहीं आंव। पटरी में। तो हमर घर तक कैसे आया हा? लिफ्ट मांग के आए हन। हेलीकॉप्टर में आना रहिस सगा, हम वाला हेलीकॉप्टर देखे ल मिल जातिस। दोनों हेलीकॉप्टर सर्विसिंग में गे हे। उही पाय के रेलगाड़ी में आहन। हाँ, सर्विसिंग भी जरूरी हे। फेर सगा, एक बात रहिस। पूछो। आप मन ह तो करोड़ों कमावत ह, माने अंबानी के टक्कर में हव, लेकिन हमर घर में, गरीब के घर में कैसे लड़की देखे बर आए? अब कैसे करबे सगा, हमन ला नसीब इहाँ तक खींच लिए। लेकिन सगा, हम दहेज नहीं दे सकन भाई, हम गरीब आदमी हन। त तुहर घर तो 100 एकड़ खेत हे, ऐसे हम सुने हैं जी। है बर तो है, लेकिन तुहर सामने वो 100 एकड़ जमीन होथेच कतेक? त ऐसे करबे ना, 99 एकड़ ला ए टुरा के नाम में कर देबे। का हे, जमीन ह तोर कर रहे चाहे मोर कर रहे, एकेच बात ताय। त सारा हो, हमन भीख मांगबो? वाह, त भीख काबर मांगबे गा? कोटा में फोकट के चाउर मिलत हे। वाह रे सारा हो, मैं कोटा के चावल खांव, तुमन पिज्जा खाव। त नी खाबो जी। अच्छा, मैं खवावत हंव। अरे आओ ना रे सारा हो, पिज्जा खवाहूं रे। अब पिज्जा खवाहूं तुमन ला। अपने सीजी शो।